कुबो सईद खान में सेक्रेटरी तालीम सिंध जे ऐलान बाद इल्म पिरायो सिंध समायो जे उन्वान हेठि समूरी सिंध जे स्कूलनि जियां कुबो सईद खान में भी शागिर्दनि जी इनरोलमेंट ऐं हाज़िरी वधाइण जे सिलसिले में हायर सेकेंडरी स्कूल जे उस्तादनि ऐं शागिर्दनि पारां हिक वरी शानदार रैली कढी वई। रैली हाई स्कूल खां थींदी मेन बस स्टैंड ते पहुती। उन मौके ते तालके एजुकेशन ऑफिसर सेकेंडरी हकनवाज सुमरो, प्रिंसिपल लियाकत अली भट्टी, गस्टा तालके सदर मुख्तार अहमद ब्रोही, हेड मास्टर मुनीर अहमद ब्रोही, उस्ताद मोहम्मद यूसुफ मक्सी, उस्ताद बशीर अहमद खोसो, उस्ताद जुल्फकार खोसो, उस्ताद मोहम्मद अली ब्रोही, उस्ताद अता मोहम्मद खोसो, उस्ताद जरेन ब्रोही, उस्ताद शब्बीर ब्रोही, उस्ताद मुन्नवर ब्रोही, उस्ताद फिदा ब्रोही, उस्ताद नज़ीर अहमद खोसो ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त वालिदीन पंहिंजनि ॿारनि जी ज़िंदगी संवारणु चाहिनि था त पंहिंजी औलाद खे बहितर तालीम हासिल करण लाइ उन्हनि खे स्कूल में दाख़िल कराइनि, उन्हनि जी ज़िंदगी रोशन बणाए, उन्हनि जी बहितर सिखिया करे उन्हनि खे क़ाबिल बणाए अॻिते वधण जो मौक़ो ॾियनि। जेकॾहिं असीं चाहियूं था त असांजा ॿार पढ़ी वॾी मंज़िल ते पहुची पंहिंजे पेरनि ते बीहनि ऐं ॿारनि जी तालीम सां असांजे मुल्क पाकिस्तान ऐं सिंध धरती जो नालो रोशन थींदो ऐं मुल्क तरक्की तरफ़ वधंदो ऐं नौजवाननि जी तालीम जो शऊर पैदा थींदो, जंहिंसां असां सभिनी खे फ़ाइदो थींदो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।